बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि वसल्लम तस्लीमा। हम मेरा यूट्यूब चैनल मोहम्मद तैयब अतहर अहमद तैयब अतहर देख रहे हैं। इस विला के अंदर हम सूरह अल इनाम जो है उसकी उस पर भी व्लॉग बनाएंगे। उसकी वो आयात नंबर 104 जो है वहाँ से हम शुरू करेंगे और कुछ आयतें जो हैं उनकी हम उन पर भी व्लॉग बनाते हैं। चलिए शुरू करते हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। देखो, तुम्हारे पास तुम्हारे रब की तरफ से बसीरत की रोशनियाँ आ गई हैं। अब जो बिनाई से काम लेगा अपना ही भला करेगा, और जो अंधा बनेगा खुद नुकसान उठाएगा। मैं तुम पर कोई पासबान नहीं हूँ। इस तरह हम अपने आयात को बार बार मुख्तलिफ़ तरीक़ों से बयान करते हैं, और इसलिए करते हैं कि ये लोग कहें तुम कहीं से पढ़ आए हो, और जो लोग इल्म रखते हैं उन पर हम हकीकत को रोशन कर दें। ए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, उस वही की पैरवी किए जाओ जो तुम पर तुम्हारे रब की तरफ से नाज़िल हुई है, क्योंकि उस एक रब के सिवा कोई और खुदा नहीं है। और इन मुशरिकीन के पीछे न पड़ो। अगर अल्लाह की मशीयत होती तो वो खुद ऐसा बंदोबस्त कर सकता था कि ये लोग शिरक न करते। तुमको हमने उन पर पासबान मुकर्रर नहीं किया है, और ना तुम उन पर हवालादार हो। और ऐ ईमान लाने वालों, ये लोग अल्लाह के सिवा जिनको पुकारते हैं उन्हें गालियाँ न दो। कहीं ऐसा ना हो कि ये शिरक से आगे बढ़कर जहालत की बिना पर अल्लाह को गालियाँ देने लगें। हमने तो इसी तरह हर गिरोह के लिए उसके अमल को खुशनुमा बना दिया है, फिर उन्हें अपने रब ही की तरफ पलट कर आना है। उस वक़्त वो उन्हें बता देगा कि वो क्या करते रहे हैं। वमा अलैना इल्लल बलाग। तो ये जो आयतें हैं इनमें चंद हकीकतें जो हैं बयान की गई हैं। सबसे पहली हकीकत तो ये बयान की गई है कि देखो, तुम्हारे पास तुम्हारे रब की तरफ से बसीरत की रोशनियाँ आ गई हैं। ये कुरान जो है इसको बसीरत की रोशनी कहा गया है। बसीरत की रोशनी इसलिए कहा है कि जो लोग बिनाई से काम लेंगे, अल्लाह ताला फरमा रहा है, वो अपना ही भला करेंगे, और जो इससे अंधा बनेंगे वो अपना नुकसान उठाएंगे। और अल्लाह ताला मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ुबान से कहलवा रहा है कि तुम इन पर पासबान नहीं हो। पासबान ना होने का मतलब ये है कि यानी मेरा काम बस इतना है कि इस रोशनी को तुम्हारे सामने पेश कर दूं। इसके बाद आंखें खोल कर देखना या ना देखना तुम्हारा अपना काम है। मेरे सुपुर्द ये खिदमत नहीं की गई है कि जिन्होंने खुद आंखें बंद कर रखी हैं उनकी आंखें ज़बरदस्ती खोलूं, और जो कुछ वो नहीं देखते वो उन्हें दिखा कर ही छोड़ूं। तो ये है इस बात की वजाहत कि देखो, तुम्हारे पास तुम्हारे रब की तरफ से बसीरत की रोशनी आ गई हैं। अब जो बिनाई से काम लेगा अपना ही भला करेगा, और जो अंधा बनेगा खुद नुकसान उठाएगा। मैं तुम पर कोई पासबान नहीं हूँ। तो दूसरी हकीकत जो इस आयात के अंदर बयान की गई है ये है कि इस तरह हम अपने आयात को बार बार मुख्तलिफ़ तरीक़ों से बयान करते हैं, और इसलिए करते हैं कि ये लोग कहें तुम कहीं किसी से पढ़ आए हो, और जो लोग इन्हें रखते हैं इन पर हम हकीकत को रोशन कर दें। तो इसका मतलब ये है कि ये वही बात है जो सूरह बकरा में फरमाई गई थी कि अल्लाह ने वहाँ मच्छर और मकड़ी की मिसाल दी, और फरमाया कि इनको सुनकर हक़ के तालब तो इस सदाकत को पा लेते हैं जो इन तमसीलों के पराया में बयान होती हैं, मगर जिन पर इनकार का तअस्सुर मुसल्लत है वो तना से कहते हैं कि भला अल्लाह के कलाम में इन हकीर चीज़ों के ज़िक्र का क्या काम हो सकता है। उसी मज़मून को यहाँ एक दूसरे पराया में बयान किया गया है।
کہنے کا مدعا یہ ہے کہ یہ کلام لوگوں کے لیے آزمائش بن گیا ہے، جس سے کھوٹے اور کھڑے انسان ممیز ہو جاتے ہیں۔ ایک طرح کے انسان وہ ہیں جو اس کلام کو سن کر یا پڑھ کر اس کے مقصد اور مدعا کو پا لیتے ہیں، اور جو حکمت و نصیحت کی باتیں اس میں فرمائی گئی ہیں ان سے فائدہ اٹھاتے ہیں۔ بخلاف اس کے ایک دوسری طرح کے انسانوں کا حال یہ ہے کہ اسے سننے اور پڑھنے کے بعد ان کا ذہن مغز کلام کی طرف متوجہ ہونے کی بجائے اس ٹٹول میں لگ جاتا ہے کہ آخر یہ امی انسان یہ مضامین لایا کہاں سے ہے، اور چونکہ مخالفانہ تعصب پہلے سے ان کے ذہن پر قبضہ کیے ہوئے ہوتا ہے، اس لیے خدا کی طرف سے نازل شدہ ہونے کے امکان کو چھوڑ کر باقی تمام ممکن تصور وہ اپنے ذہن کے اندر تجویز کرتے ہیں، اور انہیں اس طرح بیان کرتے ہیں کہ گویا انہوں نے اس کتاب کے ماخذ کی تحقیق کر لی ہے۔ تو یہ ہے اس بات کا مطلب کہ اس طرح ہم اپنی آیات کو بار بار مختلف طریقوں سے بیان کرتے ہیں، اور اس لیے کرتے ہیں کہ یہ لوگ کہیں تم کہیں سے پڑھ آئے ہو، اور جو لوگ علم رکھتے ہیں ان پر ہم حقیقت کو روشن کر دیں۔ اور اگلی بات یہ فرمائی گئی کہ محمد صلی اللہ علیہ وسلم اس وحی کی پیروی کیے جاؤ جو تم پر نازل تمہارے رب کی طرف نازل ہوئی ہے، کیونکہ اس ایک رب کے سوا کوئی اور خدا نہیں ہے، اور ان مشرکین کے پیچھے نہ پڑو۔ اگر اللہ کی مشیت ہوتی تو وہ خود ایسا بندوبست کر سکتا تھا کہ یہ لوگ شرک نہ کرتے، مگر تم کو ہم نے ان پر پاسبان مقرر نہیں کیا ہے اور نہ تم ان پر حوالہ دار ہو۔ یعنی اللہ تعالیٰ اپنی مشیت سے بندوبست کر سکتا تھا۔ مطلب یہ ہے کہ تمہیں داعی اور مبلغ بنایا گیا ہے، کوتوال نہیں بنایا گیا۔ تمہارا کام صرف یہ ہے کہ لوگوں کے سامنے اس روشنی کو پیش کر دو اور اظہار حق کا حق ادا کرنے میں اپنی حد تک کوئی کسر اٹھا نہ رکھو۔ اب اگر کوئی اس حق کو قبول نہیں کرتا تو نہ کرے۔ تم کو نہ اس کام پر مأمور کیا گیا ہے کہ لوگوں کو حق پرست بنا کر ہی چھوڑو، اور نہ تمہاری ذمہ داری اور جواب دہی میں یہ بات شامل ہے کہ تمہارا حلقہ نبوت میں کوئی شخص باطل پرست نہ رہ جائے۔ لہٰذا اس فکر میں خواہ مخواہ اپنے ذہن کو پریشان نہ کرو کہ اندھوں کو کس طرح بینا بنایا جائے، اور جو آنکھیں کھول کر نہیں دیکھنا چاہتے انہیں کیسے دکھایا جائے۔ اگر فی الواقعہ حکمت الہی کا تقاضا یہی ہوتا کہ دنیا میں کوئی شخص باطل پرست نہ رہنے دیا جائے تو اللہ کو یہ کام تم سے لینے کی کیا ضرورت تھی؟ کیا اس کا ایک ہی تکوینی اشارہ تمام انسانوں کو حق پرست نہ بنا سکتا تھا؟ مگر وہاں تو مقصود سرے سے یہ ہے ہی نہیں۔ مقصود تو یہ ہے کہ انسان کے لیے حق اور باطل کے انتخاب کی آزادی باقی رہے، اور پھر حق کی روشنی اس کے سامنے پیش کر کے اس کی آزمائش کی جائے کہ وہ دونوں چیزوں میں سے کس کا انتخاب کرتا ہے۔ بس تمہارے لیے صحیح طرز عمل یہ ہے کہ جو روشنی تمہیں دکھا دی گئی ہے اس کے اجالے میں سیدھی راہ پر چلتے رہو اور دوسروں کو اس کی دعوت دیتے رہو۔ جو لوگ اس دعوت کو قبول کر لیں انہیں سینے سے لگاؤ اور ان کا ساتھ نہ چھوڑو، خواہ وہ دنیا کی نگاہ میں کیسے ہی حقیر ہوں، اور جو اسے قبول کر لیں ان کے پیچھے جو قبول نہ کریں ان کے پیچھے نہ پڑو۔ جس انجام بد کی طرف خود جانا چاہتے ہیں اور جانے پر مصر ہیں اسی طرف جانے کے لیے انہیں چھوڑ دو۔ تم کو ان پر حوالہ دار جو ہے پاسبان مقرر نہیں کیا گیا ہے۔ تمہارا کام یہ ہے کہ ان مشرکین کے پیچھے نہ پڑو۔ اگر اللہ کی مشیت ہوتی تو خود ایسا بندوبست کر سکتا تھا کہ یہ لوگ شرک نہ کرتے۔ تم کو ہم نے ان پر پاسبان مقرر نہیں کیا ہے اور نہ تم ان پر حوالہ دار ہو۔ یعنی جیسے فرشتے پیدا کیے گئے یا درخت چرند پرند پیدا کیے گئے ہیں کہ وہ باطل کر ہی نہیں سکتے، باطل کی طرف جا ہی نہیں سکتے، وہ ایسا کر سکتا پھر پیغمبر اور یہ دنیا بنانے کی ضرورت ہی کیا تھی انسان اور بنانے کی۔ اور اے ایمان لانے والوں، اگلی نصیحت زبان والوں کی جا رہی ہے اللہ کے رسول کی زبان سے کہ اے ایمان لانے والوں، یہ لوگ اللہ کے سوا جن کو پکارتے ہیں انہیں گالیاں نہ دو۔ کہیں ایسا نہ ہو کہ شرک سے آگے بڑھ کر جہالت کی بنا پر اللہ کو گالیاں دینے لگے۔ یہ ان کو اللہ کے رسول کی زبان سے نصیحت کی گئی ہے مسلمانوں کو کہ ان کو گالیاں نہ دو، جن
को ये अपना सरपरस्त बना रहे हैं, जिन बुतों को, जिन पीरों को, जिन फ़कीरों को, उनको गालियाँ ना दो। तो कहीं जहालत की बिना पर ये अल्लाह को गालियाँ ना देने लगें, ये उनको एक नसीहत की गई। ये नसीहत नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पैरवों की यही है कि अपनी तबलीग के जोश में वो भी इतने बेकाबू ना हो जाएं कि मनाज़े और बहस व तकरार से मामला बढ़ते-बढ़ते गैर मुसलमानों के अकायद पर सख्त हमले करने और उनके पेशवाओं और मबूदों को गालियाँ देने तक नौबत पहुँच जाए, क्योंकि ये चीज़ उनके हक़ से करीब लाने की बजाय और ज़्यादा दूर फेंक देगी। तो गालियाँ देना से उनको मना कर दिया गया। हमने तो इसी तरह हर गिरोह के लिए इसके अमल को खुशनुमा बना दिया है। इसका मतलब ये है कि यहाँ फिर उस हकीकत को मलहूज़ रखना चाहिए, जिसकी तरफ इससे पहले भी हम अपने हवाशी में इशारा कर चुके हैं कि जो अमूर कवानीन फितरत के तहत रौनमा होते हैं, अल्लाह ताला उन्हें अपना फ़ेल करार देता है, क्योंकि वही इन कवानीन का मुकर्रर करने वाला है, और जो कुछ इन कवानीन के तहत रौनमा होता है वो उसी के अमर से रौनमा होता है। जिस बात को अल्लाह ताला यूँ बयान फरमाता है कि हमने ऐसा किया है, इसी को अगर हम इंसान बयान करें तो हम इस तरह कहेंगे कि फितरतन ऐसा ही हुआ करता है। यानी हमने तो इसी तरह हर गिरोह के लिए उसके अमल को खुशनुमा बना दिया है। फिर उन्हें अपने रब की तरफ पलट कर आना है। उस वक़्त वो उन्हें बता देगा कि वो क्या करते रहे हैं। वमा अलैना इल्लल बलाग, अल्लाह ताला फरमा यही रहे हैं कि उनको जैसे हो रहा है वैसे ही होना है। उनका अमल उनके लिए खुशनुमा बना दिया गया है। हर इंसान के लिए जो वो कर रहा है ना, वो कहता है कि मैं बिल्कुल ठीक जा रहा हूँ और मैं जो कर रहा हूँ वो ठीक कर रहा हूँ। तो अल्लाह ताला फरमा रहे हैं कि उसका जो अंजाम है, आखिरकार चूँकि पलट कर हमारी तरफ आना है, फिर हम फैसला करेंगे कि कौन सही दीगर पर चलता रहा है और किसने कुरान से और मुबल्लिगीन से जो सीखा है वो सही था, दुरुस्त था, तो उसका अंजाम जो है उसके लिहाज से आखिरत के अंदर होगा। वमा अलैना इल्लल बलाग। उम्मीद है कि मेरा चैनल मोहम्मद तैयब अहमद तैयब अतहर जो है उसको सब्सक्राइब करेंगे, उसको लाइक करेंगे, उसको शेयर करेंगे, ताकि कुरानी तालीमात जो हैं वो ज़्यादा से ज़्यादा इंसानों तक मुंतकिल हो सकें। हमारा काम तो इंसानों तक कुरानी तालीमात को मुंतकिल करना है, बाकी उस पर अमल करना, उसके मुताबिक अपनी ज़िंदगी को डालना, ये अल्लाह ताला जैसे अभी फरमा चुका है कि हर एक का अमल जो है उसके लिए खुशनुमा अल्लाह ताला ने बना दिया है। फिर उन्हें अपने रब ही की तरफ पलट कर आना है। उस वक़्त उन्हें बता देगा वो क्या करते रहे हैं। वमा अलैना इल्लल